नज़र हेडलाइन सां ॾिठियूं इते आवाज़ ब्रेकिंग न्यूज़ शेयर कंदासीं। जामशोरो खां सिंध यूनिवर्सिटी जी पॉइंट बस ते हमले में बस ड्राइवर क़त्ल थियण वारो मामलो, जंहिंमें मुलाज़िमनि ऐं फोती ड्राइवर मोहम्मद अली जे वारसनि पारां यूनिवर्सिटी जी इंतिज़ामी ब्लॉक अॻियां लाश रखे धरणो हलियो वियो आहे। सिंध यूनिवर्सिटी इंतज़ामिया फोथियल मुलाज़िम जे वारसनि खे फौरी तौर ते समूरियूं मराहतूं फ़राहम करे सेवा अॻुवाणनि जो चवणु आहे। मुलाज़िम जे क़त्ल सबबि असांजी यूनिवर्सिटी जो नुक़सानु थियो आहे। वाइस चांसलर प्रोफेसर सिद्दीक़ कल्होड़ो चवे थो, वाइस चांसलर जी ख़ातिरी बाद धरणो ख़त्म कयो वियो आहे। लाश फोती ड्राइवर जे घर मुंतक़िल कयो वियो आहे। अहम ख़बर अवां खे ॾियूं पिया। जामशोरे मां सिंध यूनिवर्सिटी जे पॉइंट बस ते हमले में बस ड्राइवर क़त्ल थियण वारो मामलो, जंहिंमें मुलाज़िमनि ऐं फोती ड्राइवर मोहम्मद अली गंज जे वारसनि पारां यूनिवर्सिटी जी इंतज़ामी ब्लॉक अॻियां लाश रखी धरणो हंयो वियो आहे। वधीक तफ़सील मालूम कंदासीं आवाज़ न्यूज़ जे रिपोर्टर अली मुराद चांडियो खां। जी अली मुराद, वधीक छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, सिंध यूनिवर्सिटी के पॉइंट बस से हमले में बस ड्राइवर गुलाम अली गंज के कत्ल वाले वाक़े खिलाफ सिंध यूनिवर्सिटी के मुलाजमन फोती ड्राइवर गुलाम अली गंज के वारसन यूनिवर्सिटी के इंतजामी ब्लॉक अॻियां लाश रखी धरणो हंयो आहे। इन मौके ते सेवा अॻुवाणनि मोहम्मद अली घांगरो, सोराब उर्फत इमदाद कोसो ऐं ॿियनि जो चवणु हो त सिंध यूनिवर्सिटी इंतजामिया फोथियल मुलाज़िमनि जे वारसनि खे फौरी तौर ते समूरियूं मराहतूं फ़राहम करे ऐं फोती जे वारसनि खे इंसाफ़ ॾियण लाइ पंहिंजो किरदारु अदा करे। धरणे दौरान सिंध यूनिवर्सिटी के वाइस चांसलर प्रोफेसर डॉक्टर मोहम्मद सिद्दीक़ कल्होड़ो पहुची इंसाफ़ की ख़ातिरी कराए धरणो ख़त्म करायो, जंहिंखां पोइ फोती मुलाज़िमनि जो लाश संदसि घर मुंतक़िल कयो वियो आहे। मां ॿुधायो त इन मौके ते सिंध यूनिवर्सिटी वाइस चांसलर प्रोफेसर डॉक्टर सिद्दीक़ कल्होड़ो जो चवणु हो त मुलाज़िम जे क़त्ल सबबि असांजी यूनिवर्सिटी जो नुक़सानु थियो आहे। संदसि वारसनि खे इंसाफ़ ॾियारण में इंतज़ामिया पंहिंजो भरपूर किरदारु अदा कंदी। ठीकु आहे, मुंहिंजी महिरबानी अली मुराद तफ़सील खां आगाह करण जे लाइ।